मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बुला के हौ छौरी समन खोदी या बेला गेला रे। बुला के हौ छौरी समन खोदी या बेला गेला। जब ले हनी रोबे लागेला, जब ले हनी रोबे लागेला, जब ले हनी रोबे लागेला। बुला के हौ छौरी समन खोदी या बेला गेला रे। बुला के हौ छौरी समन खोदी या बेला गेला। जब ले हनी रोबे लागेला, हाँ जब ले हनी काने लागेला, जब ले हनी रोबे लागेला। डीजे सुमित सतीश रईमा, सुमित सतीश रईमा। सरिया बेला गोलिया बेला आधा उघार के दिखावेला। हमके कहेला ऊपर से लेला, कनखी मार के हमके फंसावेला रे। ऊपर से हमके उता देवे लागेला रे। खरे होके छौरी हमके देवे लागेला। जब ले हनी रोबे लागेला, हाँ जब ले हनी काने लागेला, हाँ जब ले हनी रोबे लागेला। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। राइटर रंजीत हो मालबा ठीक हो, पूरा उठाला हो मालविया मीठ हो। आर के रामवृक्ष हो छुआ नौन हो, राजू रोशन हो कैले बबील हो। गोल का में से ललका रस चुआता रे। गोल का में से ललका रस चुआता। जब ले हनी रोबे लागेला, हाँ जब ले हनी काने लागेला, हाँ जब ले हनी रोबे लागेला। बुला के हौ छौरी समन खोदी या बेला गेला रे। बुला के हौ छौरी समन खोदी या बेला गेला। जब ले हनी रोबे लागेला, हाँ जब ले हनी काने लागेला, जब ले हनी रोबे लागेला। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।